विष्णु जी शयन करे हे, उठ गे। उठिस तब तो लक्ष्मी जी कथे, महाराज, का बात हे? कथे, का बतावों, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तोन, अइसे, अइसे, अइसे। वो तो शंकर जी वरदान दे के फंस गे हे, साजा रुख में मुड़ी ल डारे हे। कोन ह कुदा? कथे, भस्मासुर ह। काबर? वो भस्म कड़ा दे हे, ओकर मुड़ी मढ़ाही नी, जल के राख हो जही। त कइसे करबे ते ह? कथे, मोला बलात हे, झन जा दई। शंकर जी वरदान दे, तेला तो वह कुदात हे, अउ तोला तो राक्षस मन परम दुश्मन मानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोला देखते साठ पल्ला कुदही, वो तो साजा रुख में मुड़ी ल डारे हे, ते कहाँ डारबे? कइसे? मत झन जा कहात। अपन अपन पति सब ले प्रेम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मत जा महाराज, हे नी? विष्णु जी ला परम दुश्मन मानत हे राक्षस मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला तो देखते साथ, हे नी, क्रोध आ जही, जे वरदान दे तेला नी छोड़त हे, त तोला छोड़ही वो? झन जा कथे, कइसे नी जाहूं वो? उहाँ दोस्त ह फंसे हे ते। फ्रेंड हे वो, हे नी, तीनों झन, ब्रह्मा, विष्णु, महेश, ये तीनों पेटेंट दोस्त, अउ दुनिया ला तुही मन चलात हे। सृजन करता ब्रह्मा, पालन करता विष्णु, अउ संहार करता शिव जी, अउ तीनों मिल के ही दुनिया ला चलाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो समस्या में तब मैं कइसे नी जाहूं, त कइसे करबे? कथे, अइसने जाबे, तोला चीन डारही, कुदा डारही वो। हाँ, ते कहाँ भागबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करंव? कथे, एक काम कर, विष्णु जी ल कहात हे लक्ष्मी, हे नी? अरे राक्षस मन हा, हाँ, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, त एक काम कर, ते नारी बन जा कि। ते कइसे गोठियाथस वो? धोती पहिरइया कहीं लुगरा पहिरहूं, ते हम पहिराबोन कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला, हे नी, नारी के रूप बना देथों, तोला जानत तो हे का? कइसनो करके, हे नी, शिव जी ल बचाना हे, त एक काम कर, सुंदरता म जल्दी मोहित हो जाथे, आकर्षित होथे, त एक काम कर दे, हे नी, ते नारी बन जा, विषमोहिनी बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर सिंगार कोन करही? कथे, हम करबो, मैं पहिरा देथों कि। हाँ, लानिस लुगरा गा, अउ लुगरा पहिरा दिस। हाँ, कोचिया के भाई, वो तो माता हे, लक्ष्मी जी पहिरही त नानमुन हे वो। कई झन माता मन अइसे मर्यादा से पहिर देथे, ते 30 रुपया के लुगरा ल दे दे ओला। अइसे पहिर दिही नहीं, मर्यादा से तो हल्का से हल्का लुगरा फब जाथे। अब एक झन ल ते 4000 के लुगरा ल दे दे, पहिरही त हाथ दिहा ले, हम गोबर फेंके ल जात हन के सही। ओला तरीका च नहीं हे, तब कइसे कर? तो मर्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। गरीबी अउ अमीरी ह मर्यादा ल नी बनाय भई, हमन आचरण ल बनाना पड़ही। कइसे? हाँ? सुदामा सही कोई गरीब नी रिहिस, लेकिन आचरण कतक सुंदर रिहिस। हाँ, ओकर सन गरीब होय, ना आगे चल के कोई होय। हाँ, वो ततका जगह सिले रहय धोती ला, त उ सिले के जगह च नी रहय भइया। आजकल उसने कोनो पहिरथे? नानचन लइका नी पहिरे, एक कनी चिरा जइथे। हम नी पहिरन, फट गे कथे, वो कहीं खोस नहीं हे ते। फट गे तेल नी पहिरे। हव, पहिली हमन टप्पा लगा के पहिरा। आठवीं के पढ़त ले हाफ पैंट पहिरे हन। चाहे गरीब घर के लड़का हो, चाहे अमीर घर के, वो टप्पा ला लगान ओ दारी उसने चले। पैंट में, हाफ पैंट में गा, पाछू डहर टप्पा लगे रहय, अतका बड़ बड़। अउ ओला पहिर अउ जा, अउ फुल पैंट पहिर के जाते नहीं, गुरुजी पड़ा पड़ दे दे, जा, हाफ पैंट पहिर के आबे कहे। हाँ, हमन पढ़त रहेन ते समय में, अमीरी गरीबी वाला बात नहीं हे। ते बड़े घर के बेटा त जइसे पाबे तइसे पहिर के आबे त नहीं बने हो। कइसे? जा हाफ पैंट पहिर के आ, चल। वो फुल पैंट पहिर के जाते रटारट दे गुरुजी मन। हाफ पैंट पहिर अवा, अउ तोर घर में पहिरत रहे, कतका बड़ बड़े आदमी हते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरीब होय त अमीर होय, हाफ पैंट टप्पा लगा के पहिरन, वो चिरा जाय तेला हमन टपर के पहिरन। अब के लइका मन चिरहल नी पहिरे, वो चिरहल दुकान ले लेके पहिरथे। चिरहल दुकान ले लेके नानी, आप जींस कर हे, कर हे, चिरा जाय रथे। ई कर हे, एक दिन पूछे हमर गांव, देवारी बर तोर ददा नी ले हे रे कपड़ा, कथे ले हे गा, कथे हर ई तो, ए तो चिरा गे नी गा, फैशन हे कथे। वो माड़ी बुलकथे ते फैशन हे जी। आजकल अइसे हे। अउ हमन कथन हमन आगे बढ़त हन, आगे नहीं ददा, अउ गरतम जात हन, मर्यादा ल खंडित करत हन। कइसे? हाँ, पहिली कमीज रहा यहाँ तिहाँ ले, इहाँ ले नापा ले, तिहाँ ले, हे नी? वो पैंट ह चिरा जतिस, तभो कमीज में पहिर के, हे नी, कमीज ला तोप के ते आ जते। अउ आजकल वो साठ साठ कथे दीच करा। छोटे वाला, वो कपड़ा वाला बने देथे गा, तोर बने के लई, लेकिन सिलवइया हाथ की दूर ले सिलवही वो। ईच कर ले सिल कही, अइसे टांगबे तो बंडी मंडी सरी दिखत। अब ये जींस चिरा जाही, घर आए सकी वो दोकहा। ये तो सब तमाशा हे आय। कइसे? त मर्यादा ल बना के रखो भई। हमला हमरे कल्चर में जीना हे, हमने बहू बेटी के बीच में रहना हे, अउ हमी मन अपन मर्यादा ल खंडित करबो, तब कइसे बनही? हाँ, पहिली माता मन के मोठ लुगरा आय, कोस्टउहा लुगरा। हाँ, दू ठन साड़ी ल ओढ़ के सूत जते अउ तोर जड़कल्ला नहाक जतिस। अउ आजकल वो नेट लुगरा, नेट। हौ, का लुगरा नानहूँ वो? कथे, नेट लुगरा, वइसे देखबे ते, वो बड़गर दिख जाही। हे नहीं? ये सब तमाशा हे, त अंग प्रदर्शन मत हो, बने कपड़ा पहिरो, मर्यादा जतका हो सके ढका जाय का अंग ह। ओकरे बर तो मर्यादा बर कपड़ा बने हे का? त आजकल हमी मन खंडन करत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? पूरा ढके रहना चाहिए। हाँ। माता मन साड़ी पहिरो त बिल्कुल मर्यादा से। हाँ, अंग प्रदर्शन मत हो। पहिली ब्लाउज हे इहाँ रहा, पोलखा हवो, ब्लाउज पोलखा त कथे का? तुँहर गाँव डहर का कथे? ब्लाउज हे इहाँ रहा, अब एती छोटे होत जात। हाँ, एक कनी बढ़ जाही नी, टेलर ला गारी देथे, अइसे नी काटिस हे, अइसे। त टेलर के का हे, वो तो काटेच बर कैंची धरे हे, जतका पाबे ततका काट दिही। मर्यादा काकर जाही, हमरे जाही का? कइसे? हाँ, एक झन उसने, अउ टेलर रहिस गा, टेलर घर, तीन चार झन टेलर, ओकर भौजी टेलर, हे नी, ओकर ननंद हा, हाँ, यहू हरे टेलर। ई दे, हाँ, कइसे करबे, टेलर वाला बात खोली त वहू प्रचार बतात बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर बहिनी घलोक टेलर, अउ सबले छोटे भाई रहते हा, लेड़गा बहू के रहय गा। ओकर बर बिहाव कर दिन, अउ बर बिहाव करी त गवन ले बर जाना रही त एक ठन, हाँ, पैजामा ले दे रहा, त वहू घोला ला लंबा, हे नी, मोड़ मुड़ा के बरात गे रहय बिचारा, ये अब्बड़ लंबा हे कहिके, मैं आज ले जाहूँ भइया, कइसे? वो काट देते गा, एक बीता लंबा होथे पैजामा। ओकर बड़े भाई कथे, मोर का टाइम नइ हे रे, 26 जनवरी आत हे, लइका मन के कपड़ा सिलत होथे, जा तोर भौजी ल कबे। ओकर भौजी घलोक टेलर, भौजी कथे, काय बाबू? वो पैजामा अब्बड़ लंबा होथे यार, तोर देरानी ले बर जाहूँ आज। त कतका हो? एक बीता कथे, मैं मोर कर समय नइ हे काटे के, मैं वह कपड़ा ला त सिलत हूँ। जा तोर बहिनी ल कबे। ओकर छोटे बहिनी कर चल दिस, नोनी कथे, काय भइया? मोर पैजामा ल बरोबर करके काट देते रे, कतका लंबा? एक बीता। मोर कर अब्बड़ टाइम नइ हे भइया, सिलहूँ मैं हा, ले समय मिलही देखहूँ किहिस गा। अभी नहाय ल चल दिस, ले कोनो नइ करो त मोड़ मुड़ा के जाहूँ कहि, सिधवा हे बिचारा। अब ओला नहाय ल गिस तहन, हे नी, इमन सोचिन गा ओकर बड़े भइया रे, लेड़गा कोंदा हे, ये लंबा हो गे हे, हे नी? अउ एक बीता के हे कहिके वो पैजामा ल हेरिस, नानिस एक बीता, नापिस चकर चकर काट के सिल के अरो दिस गा। अब अपन कपड़ा सिलत हे, ओकर भौजी कथे, अई लेड़गा कोंदा हे, मोर देवर हा। ले ननी सिलों केहों ते ले इसने चल दूहूँ कि तेकर ले काट देथों कहिके ओकर भौजी आगे, पैजामा लमाइस एक बीता, हाँ, नापिस चक ले वो काट दिस, सिल दिस, वो अरो दिस। वो अपन कपड़ा सिलत हे, ओकर बहिनी कथे, अई हमर भइया लेड़गा असन हे। अब कहींच नी किहिस, नी सिलों केहों ते, तेकर ले काट देथों किहिस, वो आइस, एक बीता नापिस चक ले, एती छोटे होथे तेल कोई नी जानत। हाँ, चक चक एक बीता काटही तो बाँचही, वो हाफ पैंट बना दिन ओला। अउ टांग दिन आई, ये आइस अउ जाहूँ कहि पहिर के देखथे त माड़ी करा ले। या। कइसे काट देव भइया? कथे, कइसे? एक बीता त कहे रहे का रे? कथे, हाँ, काट देव, सिल देव। त एक बीता म अतका खड़िया हो जाही गा। ओकर भौजी कथे, एक बीता कहे रहे बाबू, महूँ काट देव। ओकर बहिनी कथे, एक बीता कहे रहे, महूँ काट देव। ओला हाफ पैंट बना दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे काम हे, हे नी? त देख के सुन के काम करबे तब बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त भाई हमन बताबो तइसे त करही वहा, अउ अजारा बताबे तो जे पहिते काटही, गड़बड़ होही ना। हाँ, त मर्यादा से कपड़ा पहिरो, तब जीवन में आनंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिस्मोहनी बना दी, अब कपड़ा पहिराइस ब्लाउज। हाँ, भगवान जी वो तो कनिहा कात ले चुंदी, भगवान नारायण के बेनी गाँथ दी ददा। हाँ, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे डोकरी मन मेकअप करत, मरे के लइक हो गे ते। हाँ, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ देला। अभी जान कोरबा में हम मोट के मन रेंगत होही। खाना खा लिए कथे, नी खाई, दुखही, आधा रात हो गे ते। हे नी? यहाँ भांवल काट डारथे, लाई फबी ते छोकरी हो छोकरा, अउ भांवल सबो के का, अउ एला मुड़ देबे ता, वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चंचल ले मुड़ देथे, अउ मुड़ दी ते मुड़ दिस, वहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। अउ एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? या, ये ओंठ में वो, हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात, उसने ल देखथों, कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे," कहे। मैं नइ कहत का मेकअप मत करो कहिके, ऐ नहीं, वो मेकअपे करे बर बने हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे जी। अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी ल पोत दिही ता लहू चूके सही नइ दिखे वो, त फब जाथे का ना मेकअप। त गा, ऐ नहीं, ए तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे, ए तन ला ते कतिक सजाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। पागल के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। ओ, तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। तोर हीरा के काया ला ना, झन कचरा असन बनाना। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। जतिक सजाबे, ओतकी सजा पाबे। पागल के ते मर जाबे, मर जाबे। जय हो। ए तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। ओ, तन ला ते कतिक सजाबे। ए तन ला ते कतिक सजाबे। सुंदर। विष्णु जी विष्णुमोहनी बनाए लग गे, अतक सुंदर भगवान नारायण दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शोभाराम, हाँ, पटेल, चैनपुर, हाँ, चैनपुर और सरस्वती पटेल चैनपुर से भगवान के चरण कमल में 100 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। मर्यादा भगवान नारायण विष्णुमोहनी बना दिस, मुंह ढांके हे, अउ आकाश मार्ग में उड़ते उड़ते जेकर भस्मासुर शिव जी साजा रूप में पेड़ मुड़ में डारे हे नी मुड़ ला, तिही कर पहुंचे लग गे गा भगवान नारायण। चले जात हे झम्माक झम्माक, ये दे इसने, ये दे, ये दे वो विष्णुमोहनी। हाँ, ओ दारी फोटो खींचे हन तब धरे हन। कतक सुंदर, लक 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 ओकर रूप बरत हे। अउ भगवान नारायण आकाश मार्ग से आत हे, छम छम पायल बाजत हे दादा। तब पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। ओ पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल बाजत छम छम। अब ये देखे लग गे भस्मासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भस्मासुर देखे लग गे, वो कन्या उतरत हे गा, वो तो विष्णुमोहनी बने हे। अब भगवान ले ज्यादा सुंदर कोन दिखही जी, जे दुनिया ल बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छम छम उही कर उतरे लग गे, अउ उतरिस तब भस्मासुर के नजर ओकरे ऊपर पड़ गे, कथे, "अरे, अतक सुंदर नारी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर ये जीवन में आ जा, त मोर जीवन सुधर जा। ए खसर्रा सोचत हे, देख कइसे? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नारी अगर जीवन में हमर आ जाए, त जीवन सुधर जाए कहिके वो शंकर जी धाल छोड़ दिस, अउ वो नारी आत हे, तेती दौड़े लग गे। सुंदरी कहिके भगवान नारायण कथे, "हाँ, आ, मरबे आ।" हे नहीं, ओकरे बर तो फांदा फेंके। कइसे? हाँ, राक्षस मन मरिन तेकर कारण का? ये सुंदरताच में तो मरे हे ओमन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा है, दिवस दिखे न रात। उल्लू ला, हे नहीं, दिन मान नहीं दिखे, खुसरा चिरई ला। कौआ ला रात कर नहीं दिखे, हे नी? अउ कामी आदमी अतका पन अंधरा हे, ओला दिनमान दिखे, न रात दिखे, हे नी? न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे, ओला काम से मतलब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो उल्लू को दिवस न दिखे, काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधरा हे, दिवस दिखे न रात, ओला दिनमान नी दिखे, न रात दिखे, न बहू बेटी दिखे, न नता गोता दिखे, न उमर नी दिखे। कामी आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते तो काम में फंस गे। सुंदरी कहिके दौड़िस गा, कहे लगे, सुंदरी, कहाँ से आए हो? वो कते दिन के नी नहाए ते, हे नी बाबा, हम देवलोक से आए हैं ना, अप्सरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक से आए हो कि तब, हे नी? हाँ। कहे लग गे, हाँ, आपके नाम का नाम है? कथे, मोर नाम विश्वमोहनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर से विवाह कर लेना। कथे, मेरे घर तोरे विवाह करहूँ। कइसे? जे मोला नृत्य म हरा दिही, जे मोला गायन में, हे नी, हरा दिही, मोर काम का है? नृत्य करना। अउ जे नृत्य म मोला हरा दिही, उही ल मैं पति बनाहूँ। हाँ, जे नृत्य म निपुण होही, तोला नाचे ल आथे? तब काम में वशीभूत हे। हाँ, रात दिन मर्डर करही ते नाचही जी। यहू कला सब ल नी दे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे सबो ल दे देतिस त तो गए। हाँ, वो गड़बड़ हो जातिस। हमर गांव रिहिस एक झन डोकरा गौंटिया, अब हमन पेटी सीखेन गा, सा रे गा मा पा धा नी सा कहिके बजान, त वो डोकरा ल हिजगा लागे। वो डोकरा कथे, महूं सीखहूं रे, नान नान मन बजाथे, महूं ल सिखाव ने, कथे, पेटी ले लेन गा। वो नावा पेटी ले डारिस हो। अउ कतको बताएन ओला, अइसे अइसे मात्रा एला बजा, हे नी? कहाँ के एती चपका चपका त ओती जाय, ओती चपका चपका त एती आय, वो मर गे, फेर नी सीखिस हो। अउ जेकर ऊपर शारदा कृपा च नी होही त कइसे सीखही? वो कृपा हे भगवान के, तब तो पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। मोर से विवाह कर ले कथे, त मैं विवाह इसने नी करों ना। कइसे? जे नृत्य गान में मोला हरा दिही, पराजय कर दिही, उही मोर पति बनही। मैं नृत्यांगना हों, अब मैं प्रतिज्ञा करे हों, त तोला नाचे ल आथे? कथे, हव किहिस, रात दिन मर्डर करही ते नाचे ल आही गा, हे नी? कथे, त चल नृत्य कर। हाँ, बस उही तो चाहत रहा, एती शिव जी ल भुला गे, भस्म कड़ा ल पहिरे हे। अब वो वरदान का हे, जेकर मुड़ी माड़ही, त वो जल के राख हो जाय, हे नी? काम में वशीभूत हो गे। कोन? ए भस्मासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नृत्य चले लग गे गा, तब नाचे मन मोरा मगन दिखदा धिगी धिगी। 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 बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन दिखदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन दिखदा धिगी धिगी। ता धिनी ना ना धिनी नृत्य चलत हे अउ नाचे शुरू करिस गा। ते कभू नी नाचे हे ते सकही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब भगवान कहे लगे, "अरे नाच ना, ते त नृत्य म मोला हराहूं के।" नहीं, अब्बड़ दिन में शुरू करत तेकर सेती ये कहाथे। फेर शुरू करिस गा, तब, हे नी, क्या करूं सजनी, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। अखियां तरस गई, अखियां तरस गई, कहाँ हो सवरिया, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। ता धिनी ना ना धिनी ना ना, नृत्य चलत हे। हाँ, छन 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 घुंघरू बाजे लग गे गा। ये कभू नी नाचे ते काला सके भगवान। हाँ, नारायण तो बने हे, काबर? ये मुड़ी में तो मैं कर माड़ जातिस भस्म कड़ा हा। हाँ, पहिली डांसर मन उसने नाचे अइसे। पहिली नजरिया निकले ते मन अइसे, अउ अइसे करे, अउ घूमे गा, यहू घूमिस गा, छन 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 छन, एला करे, एला करे, त यहू शुरू करिस, त ये हाथ में कड़ा रहा, ये में घूमे अइसे, एती, नी बने, आगी बर जाही कही, ओकर ध्यान रहा दो कहा के, कइसे? हाँ, घेरी बेरी अइसे अइसे करिस, नाच में बिधुन हो गे ना, हाँ, भुला गे गा, एक घाव अइसने मढ़ा पारिस, अउ अइसने करिस, ए भस्म कड़ा माड़ गे। चन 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 शुरू बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, भर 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 आगी बरे लग गे। हाँ, जल के राख हो गे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे ददा। वो तो वरदान दे, जेकर सर में माड़ही, त वो नी बाँचे। चन चन ले लेसा गे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे। कथे, "जा रोगहा मर जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाश होगे काम हे, काम के वशीभूत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम में वशीभूत होगे, प्राण निकल गे, भस्म कड़ा परे हे, हे नी? तब तो विषमोहनी बने रहय ते हा शंकर जी कर पहुंच गे अउ जाके कहे लगे, महाराज, अरे सर ल त बाहर निकालो। कथे, वाह, निकालहूं तहन मढ़ाबे मुड़ी में। कइसे? अच्छा बतात हस ते, मईलोगन बन के चिल्लात हस। अरे वो नी होय जी, वो जल के राख होगे। अरे सर ल त बाहर निकालो। कथे, हम नी निकालन। मईलोगन बन के वहां चिल्लात हस, अउ निकालहूं तहन मुड़ी मढ़ाबे तहन भर भर ले आगी बरही। अच्छा बतात हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने में नी निकालिस गा। तब भगवान नारायण कहे लग गे, विषमोहनी बने हे ते। भगवान नारायण के कसम हे महाराज, वो भस्मासुर जल के राख होगे। अरे अब तो निकालो अपन सर ला। त राक्षस मन भूल से नारायण के कसम नी खाय। वो तो नारायण ला दुश्मन मानथे राक्षस मन। कइसे? भूल से नारायण के कसम नी खाय। भगवान नारायण के कसम हे किहिस ना, तब तो शिव जी खुसरे रहय, मुड़ी ल डारे रहय ते कथे, भगवान नारायण के कसम कथे, अउ नारायण के कसम नी खाय राक्षस मन। हो सकथे वो मर गिस होही। अउ निकल के देखिस नी त अति सुंदरी, हाँ, शंकर जी के सटर चटक गे दादा। पार्वती ल भुला गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक सुंदर भगवान नारायण नारी बने हे। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सटर चटक गे, अरे दास रे, सुंदरी कहाथे। ये शिव जी हा, जे काम में विजय पाय हे, ते हा विष्णु जी, विषमोहनी बनिस ना, त ओकर सुंदरता मुग्ध होगे। भगवान के लीला बड़ विचित्र हे। त गा, कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम, हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान नारायण के सुंदरता देख के विषमोहनी बने हे ना, विष्णु जी के सुंदरता नारी के रूप बना हे, शिव जी प्रसन्न होगे, पार्वती ल भुला गे। अब ये देखिस एकर नेत घात ला विष्णु जी छोकरी, हाँ, ये तो गड़बड़ होत हे, एला मैं बचाय बर आय हंव ददा, ये तो यहू गय होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शंकर जी झलोक दौड़िस गा, सांप डेड़ू मेड़ू फेंक दिस, ओ जाओ दहर दो कहा कहा। अब दौड़े लगे, "ए, रुक ना," कथे, "आई, आई, ये कइसे करथे दाई?" अब तो भाई, साड़ी पहिरे हे, महिला माता मन कतक भागे सकही, हे नी? छोकरी के भगइल कबे छोकरा को, ये तो जझरंगा हे ददा। हाँ, एक कदम ये करत, एक कदम वहां करा। हाँ, जझरंग, जझरंग दौड़त हे। आई, आई कथे, "ए, रुक ना, ये कहाँ के रुकई?" वो तो, हे नी, मुग्ध हो गे विष्णु जी के सुंदरता में। अउ जाके, हाँ, पोटार डारिस गा विष्णु जी, विषमोहनी बने हे तेला, चमचम ले, आँखी मुंदा हे, अउ आँखी मुंदा हे, अउ कहाथे का, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी मोहा गे विष्णु जी के सुंदरता में, हे नी? अउ अपन भुजा म पकड़ ले हे, अउ कहे लग गे, "पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूं मैं।" अइसे कि विष्णु जी कथे, "अरे, ये नारी बने तहूं संकट होगे ददा।" कइसे? त अपन रूप में आगे विष्णु जी, ये आँखी ल मूंदे हे चतुर्भुज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चतुर्भुज में प्रकट होइस ना, तब ये आँखी मूंदे हे ते कहाथे, "पार्वती बड़की रही, तोला छोटकी।" आँखी ल त उघार, आँख मुंदा गतार के, जेला पाथा तेला छोटकी राखत हा। अब बट ले आँखी ल उघार के देखथे विष्णु जी, लजा गे गा शंकर जी हा। "ते कइसे आगे जी?" कथे, "त मैं हरों जी।" हे नी, जेला खोजत रहे अउ जेला छोटकी कहाथस ते मैं हरों। ले अब भौंरा, कइसे भौंराबे ते? हे नी, गलती होगे ना। शिव जी कथे, "महाराज, नारी के रहत ले दूसरा नारी मुग्ध हो गे हंव, हे नी, पाप होगे। अउ मैं तोल बचाय बर मैं नारी के रूप धारण करे रहेंव। वो राक्षस वशीभूत होइस त होइस अउ मरिस, अउ ते तोर असन काम में विजय पवइया मोर सुंदरता मुग्ध होगे।" भगवान शिव जी कथे, "मालिक, तोर लीला ल कोन जानही, मैं धोखा खा गेंव, दूसरा अउ सबल हो सकथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर लीला ल कोनो पार नी पाय, यहू म कोई न कोई कारण होही मालिक। कहे लग गे शिव जी ल कथे, "अभी नारी के रहत ले गलती करे ना, दूसरा नारी मोहा गे।" कथे, "हव महाराज।" "हाँ, तब अगले जनम में बेंदरा बनबे, बेंदरा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में बानर बनबे, बेंदरा, अउ बाल ब्रह्मचारी रबे, तोर बेंदरी मेंदरी नी रहय कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में बानर योनि धारण करबे। अइसे किही तब कइसे महाराज? कथे, अगले जनम में मैं हा त्रेता में राम बन के अवतार लुहूं ना, अउ राम बन के अवतार लुहूं, त ते हा, है नी? हाँ, बानर के योनि में जनम लेबे, तोर नाम हनुमान जी रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे माली, ये सराप नहीं होय दादा, मोर बर आशीर्वाद दे, तो तोर सेवा करे बर अवतार लूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, ला उसने बता दिस, विष्णु जी अंतर ध्यान हो गे। अब ये हम, हाँ, डमरू त्रिशूल धरिस अउ कैलाश आत हे गा। आई त पार्वती कथे, आई वरदान देवो। कथे, काला वरदान? हमर जी के जंजाल हो गे रहिते हे। कइसे? वो भस्म कड़ा ल देव, दोखहा मोरे ऊपर मढ़ाए बर दौड़त हे। आई त कइसे करे? कथे, साजा रुख में मुड़ी ल डारे रहे। त कइसे बांचे? कथे, सब ल बताइस गा। विष्णु जी विषमोहिनी बन के आगे। हाँ, तहन ओकर सुंदरता म ओ राक्षस झपा गे। हाँ, तहन जल के राख, अच्छा बनिस दई कहाथे, ए पाला तऊ सुन। अच्छा बनिस कहाथे। त कइसे? विष्णु जी ल देखे त महूं मोहा गेंव। आई? विष्णु जी का हम थोरे जानत हन वो विषमोहिनी कहिके, हम सुंदरता म मोहा गेन। तब कइसे? एक ठन गलती हो गे पार्वती। कइसे? ओला छोटकी रानी राखूं कहिके, है नी? हाँ, मैं प्रस्ताव रख डारे रहेंव कहिस त तो पार्वती के मुंह तुमा असन हो गे गा यहाँ। अउ ना नहीं त दई कहाथे। है नी? अउ पूरा सुन, अइसे किहिस गा। अउ उसने कहे त विष्णु जी बन गे। अब विष्णु जी किहिस नारी के रहत ले, ते दूसरा नारी कामना करे, जा मेरा श्राप है, अगले जनम में बेंदरा बनबे किहिस वो। अइसे किहिस, पार्वती कथे, अच्छा बनिस जा, बेंदरा बनबे जा, ए डारी ल ओ डारी कूदत रहबे किहिस। अब मुंह गोप ले फुलो देहे गा। अपन पति बर अउ दूसरा नारी आही तेला कोनो नी सुहाय न भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन में जल्दी हिचका होथे। अउ नी पतियात एको झन ल मोटरसाइकिल बइठार के लेग जाथे। हाँ, वो दिन कंझट शुरू हो जाय। कोने बइठारे रहिथे? ये कनी बजार ले कथों तोर जांगर नी चले का? हाँ, झगरा शुरू। अरे वो तो बहिनी वो राखी बांधथे ते, हम का जानन दई धुरिया ल देखेन ते। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक मन में वो बात आगे, मुंह ल फुलो दिस, अब मुंह ल फुलोइस, माता मन रिसाथे ना, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे कथे। यहाँ हमर गांव में, अब यहाँ कइसे होथे तेला हमन का जानन। हाँ, तुमा ला चिक्कन बनाए हे, तुमा कतक चिक्कन रथे। दाई मन ला, ये मन कहाँचो नी जाय, त चिकना देहे अइसे। अब हमन ला खसर्रा देखत हस नी, डारा खांधा। हाँ? ते उद्दे रोखवा अभी दाढ़ी बना, बिहन कन बर पेट पीकी फूट जाथे। त गा, तत में बाढ़त रह रोगहा, कोन रोखवात रही? त गा कंझट तो हे। हमन, ये सराप मिले हमन ला, छोकरा मन ला। हौ। अइसने भजन चलत रहिस, भगवान नारायण प्रगट हो गे, अउ भजन कीर्तन दाई मन बने करत रहिन हे। हाँ, भगवान कथे, "जाव, तुमन सुंदर रहव," कहिस। अब हमन नी करेन गा, अइसे करे हे कई झन। भगवान कथे, "जा, 15-15 रुपया धर अउ सैलून जा, रोखात रहिबे धर के।" उ दिन ले थलाकान हो गे, है नी? अउ तहू मन भजन करो, अउ नी करही ना, काली सैलून जाना पड़ही, हमला झन कबे ते। अगल बगल देख, नी भजे तेल का भजना। सैलून जाबे बहिनी, गड़बड़ हो जाही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त सुंदर भगवान बना दे, तन ल बना दे, अउ तन ल बना हे तक सुंदर, त ओकर धन्यवाद करबो त तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद। हाथ ऊपर सब ल, स्वर्ग जाना हे दाई ददा हो, हे ना? हाथ ऊपर सब ल ताली बजा के भजन करना हे, मन आनंद हो जाय। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। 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 श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गुलशन श्रीवास की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। आराध्या शौर्य अउ श्रीवास्तव, हाँ, बरपाली की ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, डमरूधर राठिया के ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सनत कुमार पटेल पंडरीपानी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आगे थोड़ा जगह बना के बइठो दाई हो, ओती जगह नहीं पूरत हे, इधर खसक जाव का कर। निवेदन हे, हे नी? समिति वाला मन के आदेश हे, थोड़ा थोड़ा एक कनी। हाँ, काबर ओती जगह कम परत हे। हाँ, एक कनी निवेदन हे, इधर डट जा। सावित्री देवी ठाकुर के ओर से 100 रुपए द्रव्य दान अर्पण। हाँ, सामने आ जाव, डट जाव थोड़ा से। अभी इधर तहूँ मन निवेदन हे, दाई मन। हाँ, एक कनी अउ, ओती जगह नहीं पूरत, खड़े हे, हे नी, बइठे बर। पिताजी मन घलोक निवेदन हे, हाँ। हाँ, सामने आ जाव, का कनी खसक जाव। छोट, हाँ, जगह कम परत हे दाई ददा हो। पिताजी मन से घलोक निवेदन हे, हाँ, एक कनी डटो ददा हो। हेलो। थोड़ा देख ले। हेलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो हो, बइठ जाव, शांति बना के बइठो दाई हो। एक कनी सामने आ जाव ना, छोट जगह कम पड़त हे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 श्री राधे जय जय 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 राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। नटवर नगर श्याम बिहारी। नटवर नगर श्याम बिहारी। नंद नंदन वृषभानु दुलारी। नंद नंदन वृषभानु दुलारी। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लग गे, अगले जनम में त्रेता में मैं बानर के रूप धारण करहूं, मोला श्राप मिले हे कि अच्छा बनही, हाँ, हमर रहत ले अउ दूसरा नारी न नहीं यार, बेंदरा बनबे तभे बनही कर। त कतक जुवार ले पति से विमुख रही, फेर आगे पार्वती अउ शिव जी बइठे, तेला कहे लगे, सहिच में बेंदरा बनबे? हाँ, तो कथों, घेरी बेरी बेंदरा बेंदरा कथस, हमर जीव कइसे लागत तेला हम जानबो कि। अउ मिल गे त मिल गे, जब बनबो तब बनबो। अब घेरी बेरी ते बेंदरा कथस, अइसे कही तब कहे लगे महाराज, हे नी, जब ते बानर बनबे तब मैं बानरी, हाँ, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं हो। हम बाल ब्रह्मचारी रबो, हम एके जान, त तोर बिना मैं कइसे रहूं महाराज, हे नी? तब जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम अविनाशी, राम नाम सुख राशि। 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 राम नाम के रट से मिटती सभी उदासी। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। पार्वती मैया कहे लगे, महाराज, जब तोर कई जनम के रिश्ता हे तोर साथ में, जनम जनम ते रगरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। अब आज ते मोला अकेली छोड़ के जहूं कथस, तब मैं कइसे बनही? कइसे? मैं कइसे जीहूं? तब भाई मोला उसने वरदान मिले हे कि अगले जनम में ते बानर बनबे अउ बाल ब्रह्मचारी रहबे कहि। त कोन दिस? कथे विष्णु जी। हमू मांगबो विष्णु जी ल वरदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, नारायण के आराधना करे लगे पार्वती मैया, हे नी? भगवान नारायण प्रकट होगे, हे नी? कहे लगे प्रभु, हे नी? शंकर जी ला तेहा, हाँ, बाल ब्रह्मचारी रहबे कहिके बानर के योनि दे दे, तब मैं पति बिना मैं कइसे रहूं? हे नी? तब तलाक ल तिही करवात हस। कइसे? अइसे कहि दिस गा। ओकर ले त अच्छा वो सउत बन के आए रहते, ते बने रहतिस। कम से कम संघरत रहते। कइसे? तोर ऊपर मोहा के विषमोहनी बन के, त अइसे सराप दे दे, त मोर तलाक करवा देते। कइसे? वो तो बाल ब्रह्मचारी बनही, त मैं कइसे करहूं, तेला बता। भगवान नारायण कथे, अरे, तो गड़बड़ होथे। अब मोर एक ठन प्रतिज्ञा करे हंव महाराज, मैं सोन के महल बनवा रहे हंव, तेला रावण लेग गे, अउ रावण लेग गे, वो घर ला मैं बनवा रहे हंव। अब मैं प्रतिज्ञा करे हंव कि वो सोन के महल ला मैं लेसहूं कहि। त ये दोनों इच्छा ल मोर पूर्ण कर दे। अइसे किहिस नारायण कथे, ले भाई, आशीर्वाद हे, हे नी? त्रेता में, हाँ, सूर्य के बेटी बनबे, तोर नाम सुवर्चला रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम सुवर्चला रही, सूर्य के बेटी बनबे। त शंकर जी सन कइसे मिलहूं कथे, ले ठीक हे न भाई, मैं बताहूं, हे नी? हाँ, वरदान हे मोर, सूर्य के बेटी बनबे त्रेता में, तोर नाम सुवर्चला रही। शंकर जी, हे नी, बानर के योनि धारण करही। हाँ, अउ सिद्धि ल पूरा करे बर अष्ट सिद्धि नौ निधि के दाता कथे ना। हाँ, तब उही समय में तोर मुलाकात होही, त लंका ल लेसहूं ते कइसे पूरा होही? कथे ले हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही, उमे रबे। हाँ, मोर वरदान हे, जा। अइसे कहि दिस नहीं। तब तो पार्वती खुश होगे, हाँ, तीच थोरे जाबे, हमू जाबो किहिस। अब अंतर ध्यान होगे। शिव जी ल कथे महाराज, हे नी, तोर बिना, हाँ, मैं अधूरा हंव, मोर बिना ते अधूरा हे। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। कइसे? अब हम सोन के लंका ल लेसबो, हमू जाबो, त कहाँ रबे? कथे तोर पूछी में, मैं बाल ब्रह्मचारी रहूं, कहाँ पूछी उछी में रबे, हे नी? अब तो भगवान नारायण वरदान दे हे, तोर पूछीच में बइठबो हम। कइसे? अइसे किहिस, अब समय हे तब देखे जाही, हे नी? ले समय हे तब बताही वो। अइसे कहि दिस, भगवान के कृपा होगे, अउ जइसे विषमोहनी गिरे रहिस हे ना, विषमोहनी ऊपर मुग्ध हो रहिस हे, त शंकर जी के शरीर के शक्ति जमीन में गिर गे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दौड़े रहा, अउ दौड़े हे, त जहां जहां गिरे हे, वो कीमती जेवरात, हीरा, मोती, मूंगा, एक आय, वो शंकर जी के शक्ति, एक जगह शक्ति गिरिस तेला नारद जी ह बांस के ठोड़हा म राखे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव शक्ति वह एक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त त्रेता म पैदा काकर, हाँ, गर्भ से होही? हनुमान जी तो बनबे करही शंकर जी हा, लेकिन पैदा काकर गर्भ से होही? तब एक दिन के बात हे, हाँ, चंद्रवली नाम के अप्सरा रहिस, कहाँ? देवलोक में। अब इंद्र के दरबार लगे हे, सब देवता बइठे हे अउ नृत्य चलत हे अप्सरा मन के। काम देवता जोकर, रति नजरिया, काम देवता हे नी, जोकर बने हे, रति नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू हे ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे, अब अप्सरा मन नृत्य चलत हे गा। कहाँ? कहाँ चलत रहा? देवलोक में अप्सरा मन के नृत्य होत हे। तब नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। जो मैं होती राजा बन की कोयलिया, जो मैं होती राजा बन की कोयलिया, कुहक रहती राजा तोरे बंगले में, कुहक रहती राजा तोरे अंगने में। नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। ये चलत हे, एक झन डांसर नाचिस ना, दूसरा डांसर मोंजरा गे, तिहिच मोंजरा पाबे दुखही, हमन नी नाचबो कहिके, वो गप गप ले तोपदार हे अइसे। वो शुरू करिस गा, घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल। फेर तोपत हे, फेर उघारत हे। ओला मोंजरा दे लग गे, त चंद्रवली नाम के अप्सरा अतका चंचल रहय, हल्का उमर के, अउ अइसे नृत्य चलत रहय गा, सब देवता मुग्ध हे। चंद्रवली नाम के अप्सरा देख के मुग्ध हो गे रहय। ओतकी जुवार देवलोक में दुर्वासा पहुंचे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, आवन लागे भैया, आवन लागे भैया। देवलोक में, देवलोक में जावन लागे रामा, जावन लागे रामा। देवलोक में, देवलोक में जावन लागे रामा, जावन लागे रामा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू। ताली ला बजाव ना, कइसे सब ला ताली बजाना हे दाई ददा। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। दुर्गा मैया की जय। ये बात हे, यानी भगवान के अनुसरण सब जीव ल करना पड़ही दादा, चाहे दानव हो, मानव हो, चाहे देवता हो, चाहे कोई भी जीव हो, बिना भगवान के नाम ले बिना नहीं जिए सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे नी, चाहे कोई भी पंथ के हो, हाँ, पंथ अलग हे, लेकिन रस्ता त एके हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं का, हमन तो में मिल गे हन, तहन हमन ओकर भजन नहीं करन, अइसन नहीं। हाँ, भगवान एक हे दादा, मजहब अलग-अलग बना दे हे भगवान ह, लेकिन रद्दा त उहीच हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमें तो चर्च म घलो कीर्तन कथन हमन। कांकेर जिला म सबले बड़े गांव कोदा गांव हे नी, अउ कोदा गांव म 15 दिन कीर्तन चलिस होही, ये पारा ल ओ पारा। आप मन अभी बइठे मुड़ीच मुड़ी दिखत तइसने दिखथे ओ डहर कांकेर जिला, हे नी। 15 दिन कीर्तन होइस होही, अउ उहां चर्च हे ईसाई मन के, अउ चर्च में वहू मन कथा सुने लई। हाँ, आइन तब चर्च बर निमंत्रण दिन मोला, आपके, हे नी, कथा हमर चर्च म होही भई, कथे ले ठीक हे। पहिली दिन गेन, अउ पहिली दिन शुरू करेन रामायण कथा, तहन आगे मैडम ह, नी हमर वाला ल बोलते हो, कथे आज हमर ला सुन, काली तुंहर ला बोलबो। अउ बाइबिल ल दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे अतका दिन, 15 दिन कीर्तन होही त सुने हस नहीं रामायण ला? हाँ, ये रामायण ह काकरो एक पंथ बर नहीं होय, वो हिंदू बर हो हरे, मुसलमान बर हरे, ईसाई बर हरे, हे नी, जतका जीव हे सब बर हे दादा। हर जीव बर भगवान ह वो ग्रंथ ला उत्पत्ति करे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब पर मोर बराबर दया, त बरोबर सब बर बरोबर दया करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी मतभेद करथे त इही बात ह ठीक नहीं लगे ना भाई, ते मतभेद मत कर। कइसे? अउ उहां बिहान दिन वो बाइबिल ल पढ़ के मैं कर ईसा मसीह कथा बोले हंव चर्च म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कभी मैं कुरुद दतार जाथों ना, अभी बानगर में होवइया हे। हाँ, उहां केवल कबीर पंथी मन हे। हाँ, कबीर ल मानने वाला मन। कइसे? अउ उहां कथा अभी होही बानगर में, कुरुद बानगर। अउ ओकर दतार हे, मीरा दतार। कइसे? अउ वो मीरा दतार में मुसलमान मन ले जादा त हमर हिंदू मन जाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कभी भी कीर्तन में ओती जाहूं ना, त सुबह ले आत रहूं, नींद आए रहूं, तब ले चल देथों मैं। भगवान के दरबार में वह साफ पाक, भाई हमर आत्मा साफ हे, हे नी, वह चोटई लबरई करके थोरे आथन, कथा बोल के आथन। हे नी? ठंडा के दिन टोपी लगे रहय, स्वेटर पहिरे हंव, मैं जाके आगू म बइठ गेंव, आगू म बइठे हंव त आइस हाजी ह। हमन में पंडित कथन अउ मुसलमान मन हाजी कथे, अल्लाह अकबर, अल्लाह कथे तेला। आइस ओ, आय अउ सदल पानी दे। ओ सदल पानी काय कथस ते, कहीं अंते चीज हे। ओमन सदल पानी कथे, हमन चरणामृत कथन। भगवान शिवलिंग में जल रुकोथन, दूध रुकोथन, तेला झोंकथन नी जलहली ले, अउ जलहली झोंक के पीथन नी। हाँ, त ओ चादर ओढ़ाथन ते काय? हमन खुल्ला जल चढ़ाथन, ओमन भीतरी में शंकर जी राखे रथे, उही चद्दर हे। बाबा कथे नी, तब शंकर जी ल अउ कते बड़े बाबा हे तेला बता मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बड़े बाबा हे, हे नी? हमन हा खुल्ला जल रुकोथन शिव जी में, अउ ओमन पर्दा करथे, चादर लगाथे, ओ तरी में जो बने रथे ना, ओमे शिवलिंग रथे, अउ दूसरा चीज नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन मैं पूछे हंव हाजी ला, हाँ, ये बिस्मिल्लाह कथो ते का आय गा? कइसे? भाई, हमर संबंध हे अच्छा उंकर संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ बिस्मिल्लाह कथे, एती ते सुन ना, यो। चुपे नी बइठा। कइसे? मैं हा पूछे हंव हाजी मन ल उंकर, ये बिस्मिल्लाह कथो ते का वा? तुमन बजरंग बली कथो ते तो महाराज। तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरा झंडा चढ़ाथन। हमन बजरंग बली कथन, ओमन बिस्मिल्लाह कथे। बंजारी बाबा कथो ते का आय कथे, तुमन काल भैरव कथो तेला हमन, हे नी, बंजारी बाबा कथन। ये जंजीर कथो ते का आय कथे, तुमन कोठा म गोर्रैया मानथो ती तो अउ का आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गोर्रैया कथन, ओमन जीन कथे, जंजीर कथे। ये दादी अम्मा कथो ते का आय कथे, तुमन बूढ़ी माता मानथो रायगढ़ में, तीह दादी अम्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ओ हिंदू बर बदले न मुसलमान, पर नियम हे माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के चरण कमल में जोगी पाली सरपंच, हाँ, सुगुम सिंह, सुगुम हे का? हाँ, सुगुम सिंह की ओर से, हाँ, 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे 500 रुपया। सुगुम सिंह सरपंच जी, भगवान जीवन सलामत रखे, साक्षी रहे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको, हमें चांद सा मुख दिखा दे मोहम्मद। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। मदीने में हमको बुला ले मोहम्मद, हमें चांद सा मुख दिखा दो मोहम्मद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हमन सूर्य ल मानथन, ओमन चंद्र ल मानथे। भाई, भगवान प्रकृति बनाए हे, तेला बहुत मन मानही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। भगवान दुर्वासा पहुंचे लगे, कहाँ जात हे? देवलोक। सब देवता मन नृत्य करत हे, त दुर्वासा नानमुन ऋषि नी होय ददा। हाँ, क्रोध हो गे, त देवता ल नी छोड़े, ओ श्राप देवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, जावा ना लागे भैया, जावा ना लागे भैया। देवालोक को, देवालोक को, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। देवालोक को, देवालोक को, जावा ना लागे रामा, जावा ना लागे रामा। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा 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 के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा पहुंच गे। अब सब नाचत रहते, सब सन्न हो गे गा। हाँ, अउ चंद्रवली अप्सरा, वो तो नचई म बिधुन हे, वो महात्मा ल नी देखिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता खड़े हो गे। आइए, आइए महाराज कहिके, अब ये छन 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 नाचतेच हे। बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, तब ले नचकारिन ह नाचतेच हे। ओला सुध नी रहय। छन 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 नाचत नाचत उही बाबा डहर चल दिस गा। दुर्वासा क्रोध हो गे रे, हे नी? नाच में अतका चूर हो गई, बानर जैसे। हाँ, चंचल है, जा मेरा श्राप है, अगले जन्म में बानरी हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नाचत रहते सुकुरदुम हो गे गा। अई हम नाचत रहेन दई, का जानन। बाबा आगे, सब देवता खड़े हो गे, बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, त ओला नचई के सुध नी रहतिस गा, नचई में वो बाबा ऊपर जाके झपा गे। हाँ, घुसिया गे दुर्वासा, हे नी, बानर जैसे चंचल है, जा बानरी हो जा, अगले जन्म में कहिके श्राप दे दिस गा, कोई कुछ नी बोले। वो दुर्वासा हे, इंद्र गलती करिस त इंद्र श्राप दे दिस, त भगवान ला कोर्रा मार दिस, कन्हैया ला, नानमुन बात हे। द्वापर में भगवान कन्हैया घर पहुंच गे दुर्वासा, हे नी? अउ भगवान, भगवान कथे, अब मैं सोचहूं तइसे सेवा करही त तो ठीक हे, अउ एको कनी गलती करही त श्राप दूहूं कहिके द्वारकापुरी पहुंचे रहय दुर्वासा। भागवत कथा के बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुर्वासा आइस तब तो रुक्मणी अउ कृष्ण हाथ जोड़ लीन, आव, आव महाराज, चरण धोइन, चरणामृत लीन, बइठारिन, अउ रुक्मणी ल बोले लगे, दे, ए सोचही अउ उसने बना देबे ते। ए श्राप दे बर आहे ददा, हे नी? आज बरा खाहूं कहिके कहाय, ओती बरा चुर जाय गा। लान दे रुक्मणी, लीजिए महाराज, आज नाश्ता में बरा बनाए। ये दुर्वासा कहाय, मैं सोचथों तेला कइसे जान डारिस? हो सकथे दार काली ल बोर डारे रहिन होही कहा, हे नी? अब दुहान दिन फेर सोचिस गा, आज खीर खाना हे, आज खीर खाहूं किहिस, खीर बन गे। वो सोचे भर, मन के बात ल भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो महात्मा सोचे आज खीर बनाना हे, अउ खीर ले आव कहूं, अउ खीर ल नी लानही तहन श्राप दूहूं। खीर खाहूं कहिके सोचिस हे, एकर नहात खोरत ले खीर बन जा। दिस गा एक परात खीर, लीजिए महाराज, आज नाश्ता में खीर खाइए किहिस। दुर्वासा कथे, एला कइसे जान डारिस हे? मैं खीर खाहूं केहेंव, अउ खात रहय गा। अउ दुए घांव खाय रिहिस हे, अउ कन्हैया कहि पारिस, हे नी, हमरो मन बर प्रसाद ल छोड़ दूहूं महाराज किहिस, दू कांवरा खाय रिहिस, घुसिया गे गा। हाँ, खीर ल धरिस अउ जूठा खीर ल भगवान के मुड़ी म उलद दिस ओ। ले, तोला हदरही झपाय हे ते। दू घांव खाय हंव, बचा देबे कथस, ते तिही खा डार कहि। भगवान के सिर ऊपर उलद दिस, सब देखत रहय ओला, कोई कुछ नी बोलिस। भगवान कथे, बड़ा दया करे महाराज, हे नी, ते तो सबो ल मोरे ऊपर डारथे, हे नी, मैं एको कनी बचही कहत रहेंव, ते सब ल उलद दे, हे नी। भगवान वो खीर ल अपन शरीर भर चुपर डारिस गा, अउ शरीर भर चुपरिस ना, खुश हो गे दुर्वासा, कथे, वाह, हे नी, कन्हैया, मैं तोला श्राप दूहूं कहिके आय रहेंव, लेकिन ते तो बड़ा, हे नी, निष्ठा से मोर सेवा करे, जूठा खीर ल घलोक तोर ऊपर रुको देंव, तोला अपन अंग भर चुपर ले, जा मोर आशीर्वाद हे, जतका धूर ले वो मोर जूठा खीर हा तोर अंग में लगे हे ना, वो शरीर वज्र के होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा आशीर्वाद दे दिस त भगवान के पांवे छरही से कच्चा, इधर तो सब वज्र के, अउ पांव भीतरी तरी म थोरे चुपरही भई, प्रसाद हे तेला। हे नी, त ये पांव तली कच्चा रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा शरीर वज्र के। साधु के प्रसादी ल चुपर दिस ओ अपन शरीर भर। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज द्वारकापुरी ल मोला घूमना हे, अउ द्वारकापुरी ल घूमना हे तब रथ मंगाव महाराज कथे, रथ जरूर रही, लेकिन ओमे घोड़ा नी रहय, त बिना घोड़ा कइसे रथ दौड़ही कथे, ते झिकबे। दुर्वासा कहा, ते झिकबे, दोनों पति पत्नी फंदहू अउ द्वारका ल मोला दर्शन करवाव। का करे, एक डहर रुक्मणी, एक डहर कन्हैया, दोनों झन, हव, फंदई अउ खींचे लग गे गा ओला, हव, जे जुड़ा पिछुआय नी ते जुड़ा ल कोर्रा मारे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अइसे सेवा करे हे संत के। त गा, हे नी? संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। सरधा तप निसि ससि अपहरई। सरधा तप निसि ससि अपहरई। संत दरस जिमि पातक टरई। संत दरस जिमि पातक टरई। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान का ज्ञान देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोर्रा मार दिस भगवान ला दुर्वासा, हे नी? तब ले ओला भ्रमण करवाइस अउ दुर्वासा ला देख के, हाँ, खुश होगे गा भगवान। हाँ, मालिक, आपके टूटी फूटी सेवा करेंव, हे नी, कोई गलती होही क्षमा करबे किहिस नी। दुर्वासा श्राप दे बर आय रिहिस तेहा वापस चल दिस, मालिक, एकरे सेती तोला भगवान कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत दरस जिमि पातक टरे, आपके दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप ह धुल गे महाराज। अइसे कहि प्रणाम करिस, तब वो सोन के द्वारकापुरी में निवास करे हे भगवान। फोकट में ओला द्वारकाधीश नी कहे, राजा बन गे त सबके बरोबर, हाँ, सेवा करबे तब ते राजा बनबे भाई। हाँ, फोकट में पद नी मिल जाय जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रबली अप्सरा ला दुर्वासा श्राप दे दिस, जा अगले जनम में बानरी के योनि धारण करबे, जा बानर बनबे। तब तो चंद्रबली अप्सरा चरण ला पकड़ लिस। मैं अप्सरा बने रहेंव महाराज, नाच में संगीत में अतका बिधुन रहेंव, ते आप आए तेकर आगमन ल मैं नहीं जान पाएंव। और हाँ, मैं आपके ऊपर गिर गेंव, मोला श्राप दे दे बानरी योनि, अतक सुंदर मैं कन्या बने हंव, अप्सरा बने हंव, देवलोक ले मोला पशु योनि दे दे। अइसे कह के चरण ल धर के रोइस नी, त साधु मन, हे नी, संत हृदय नवनीत समाना, मक्खन के बरोबर होथे सर, हे नी ओकर, हाँ, हृदय। कहे लग गे, दुर्वासा कहे लग गे, भले श्राप दे दे, दे देंव बेटी, जा मोर आशीर्वाद घलोक हे। कइसे? बानर योनि जरूर, हाँ, बानर घर जनम लेबे, लेकिन तोर, हे नी, स्वरूप ल ते बदले के क्षमता रही तोर में, मन इच्छा बर हे तोर, तोर शरीर ल जइसने बना सकथस ते, मन इच्छा बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि बन सकथस, अउ दूसरा जीव के रूप धारण कर सकथस, ए मोर वरदान हे, जा, मेरा आशीर्वाद। अइसे किहिस हे, त चंद्रबली अप्सरा कथे, जनम काकर घर लुहूं कथे, बीरज नाम के बानर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानर में श्रेष्ठ हे बीरज नाम के बानर, ओकरे घर में ते हा बेटी बन के जनम लेबे बानरी। कथे, ले ठीक हे महाराज, हे नी, भगवान के कृपा होगे। समय बीतिस ना, तब बीरज नाम के बानर के धर्म पत्नी गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होगे, समय बढ़े लग गे, 1 महीना, 2, 3, 4, समय बीतथे, 5 महीना, 6, 7, 8 महीना, 9 महीना अउ 10 महीना पूरा पूरा होइस ना, तब सुंदर, हाँ, उहाँ कन्या प्रगट होगे दादा बीरज बानर के घर में। एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी, एक प्रगट रात दुलारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी, एक जनम रात दुलारी। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ओ कोचक तो तरी डहर ला देखत तेला। ताली ला बजावो, उही भजन चलत हे। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथस? ये कह रहा कि तरी डहर जात हस। स्वर्ग जाना हे का? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना, ध्यान अंते मत रहे दाई हो। तब, हाँ, तुहाँ गाँव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथों, मैं बता देत हूँ। मोर रोज के काम हे, कोन का करत ध्यान रथे, कथा बोलत हे, कई झन कबे ते। वो भगवान कोचक देथे, देख तो रे, वो अंते ल देखत हे कहे। कइसे? सब ला ताली बजाना हे दाई ददा हो। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? बीच में नहीं बने, कई झन के चलते, ये नहीं चल। अइसे करबे थोरे बनही, यहू ल उलाव, यहू ल बजाव, तब कथा म आनंद। हाथ ऊपर, ताली बजा के भजन करना हे। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा, अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं त फोकट गंवा डारे, फोकटू जनम गंवा डारे ना। तेहा फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बानरी के रूप में जनम ले हे, बानर घर जरूर जनम लिस ओ चंद्रबली अप्सरा, लेकिन ओला आशीर्वाद हे, हे नी? मन इच्छा रूप धारण कर सकथे। बानर के घर में जनम ले त बानरी तो होही गा। कइसे? अब बानरी जनम लिस, लेकिन वो जइसे जनम लिस हे, हाँ, आशीर्वाद रहे दादा, वो कन्या बन गे मनुष्य योनि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनुष्य योनि कन्या बन गे, अब मनुष्य योनि